हेलो सा, राम राम सा। आप चैनल ने लाइक और सब्सक्राइब करजो। देखो, पुराना टाइम री बात है, जाति प्रथा माथे बात है, तो भाई री मत करजो। हंसी मजाक वास्ते बात केवां हां। तो पुरानी टाइम री बात है, एक मेघवाल रो लड़को, मेघवाल रो लड़को तो ब्राह्मण रे आगे काम करे, बीरी चाकरी करे। चाकरी करे तो वो गायां ने पाई दे, भैंयां ने पाई दे, ओ धंधो करे। एन धंधो कर बेलो रेवे, जणा नाम कोनी रे, महाराज पढ़ावे ने कोई पाठ, वो बैठो बैठो हुणे। हुणता हुणता खापो टेम होगो कि आजकल तो देखो सारी जाति ने पढ़ावे, पहले पुराने टाइम में जकी छोटी जात आला हा, अने पढ़ावता कोनी, बहुत ही भीट हुया करती। हमें तो पढ़ाई दे, तो पुराने टाइम में शिक्षा देवता कोनी आने। अबे तो शिक्षा देनी पड़े, बे टाइम क्या ने शिक्षा नी देनी। तो वो लड़को नाव कोनी जी रे, बे बात सुणे। अबे सुणता सुणता बीने कांई पूरो याद होगो। तो एकर कोई गुरुजी श्लोक बोलियो ने उल्टो बोल दियो। जिते वो लड़को बठीने पहाड़े ऊभो के गुरुजी श्लोक उल्टो पढ़ो थे। हैं, के श्लोक उल्टो बताओ ने। के थू बता के करे? के इयां है। अरे गुरुजी की थारा भला हुआ तो भी देही गो। हैं? के निकल म्हारा अठूं। अब गुरुजी बीने काढ़ दियो। वो चालता चालता ठेठ काशी जी गयो। काशी जी जा परो ना आपरे विद्या तो आवती ही, आपरे चोट काढ़ लियो। बढ़िया पंडित तो लड़को बण गो। अब पंडित जी बण गा, बढ़िया कथा सुणावे, टेम पास हुवे। तो एक बठा रो आदमी हो के भाई लड़को समझदार है ने, अपन लड़की परणाई दां। अब लड़की परणाई दी है, लड़की परणाई दी तो अपन आज ठाट बाट रेवे, ठाट बाट रेवे तो एक समय रे मायने बी लड़का रा पिताजी ढूंढता ढूंढता काशी जी आयगा। अब काशी जी आया तो भाई बठे पंडित बणियोड़ो। अब पिताजी गया के पिताजी थे आयगा, पण इयां मत कीजो भाई, मैं मेघवाल हूँ, हैं, अठे मैं पंडित बणियोड़ो हूँ। पिताजी कियो को कोन। अब रहण लागा पिताजी 2-4 दिन रिया। समय जोग मानो एक लड़की री कांई कोई चप्पल टूटी, चप्पल टूटी है, चप्पल टूटी है तो के बाबा चप्पल गांठा लियो। अब बाबो कांई करियो, बा चप्पल लेन तो घरूं निकलियो। मन में सोच्यो, 10 रुपया दूजोड़ा ने दे, ओ काम तो अपन आवे ही है। अब बाबो थोड़ी दूर आगो जा परो, रांपी काढ़ खनू टको टक, टको टक, टको टक, टांका दे दिया। अन बेटी बा लड़की झरोखा मांय देख लियो, ए थारो बाप तो मेघवाल है, अपनो धर्म भ्रष्ट कर दियो, मेरो बाप तो मेघवाल है। अबे लड़को आयो घरे, तो है थारो बाप मेघवाल, थू कांई जाती है? तो मेघवाल। वो देख ठा तो पड़ गई। अबे ठा तो पड़ गई जणा वो कियो मैं जान सुसरा जी छेला रामा सामा तो कर लां। अबे जान सुसरा जी ने कियो, सुसरा जी हमें घरवास घणो ही रियो। एने अपना छेला रामा सामा है। हैं, के छेला रामा सामा है। अबे छेला रामा सामा कियो, सुसरो देखियो, हे, इने ठा पड़ गई। अरे बेटी रा बाप, मैं तो सांसी हूँ जको ही हूँ, हैं, के मैं तो सांसी हूँ जको ही हूँ। थारी आ हऊ है जकी तो असवल बामणी है के। ओ इयां लड़को उन्हें जाते पोल में ढोली है। अबे गियो सासू जी कने। सासू जी राम राम, आका छल्ला है, मैं तो आज रूं कोई काल। अरे पावणा हुयो काई? के हमें पूछो ही मती। हुई जकी थाने ठा ईज है। सासू देख्यो ठा पड़ गई। बाकी बेटे रे, मैं तो ढोलण हूँ, पण थां सुसरा जी तो बामण है। लड़को देख्यो पोल में ढोल ही बाजे है। हैं? के पोल में ढोल ही बाजे। के पोल में ढोल ही बाजे। के अठे तो हगळो ही पोल में ढोल ही बाजे है। अठे असली कीं नी है। आ पाछे घरे आयो। घरे आन खंखारो करन बड़ियो। अरे के तू भळे पाछो आयगो, वा लड़की कियो? के तू पहले जान थारे माँ बाप ने पूछ, थारी काई जात है। बाने जान पूछ। म्हारो धर्म भ्रष्ट कर दियो के। तो भाई पोल में ढोल ही बाजे है। तो हो असन जी जगह नी परणीजणो। जको भाई देखो जाति माथे चुटकुलो है। ऐतराज करजो मत, पुराने टेम री बात है। आ नी होते माथे उधड़ लाजो। के या किकर कह दियो, पोल में ढोल ही बाजे है। तो ढोल माथे बात आई जणे एक कोई लुगाई फांसी खावती। अबे फांसी खावणे गी है तो बिने काई फांसी लगावे, अन वा फांसी बेटी लगावणी आवे नी बा। फांसी तो लगाई ली, पण वा ऊंची पूगे नी, ऊंची पूगे नी, ऊंची पूगे नी जणा पाड़ो एक ढोली जी जावे। अबे ढोली जी जावे तो बिने देख्यो के काई करे बाला, के फांसी खाऊं, पूगूं कोनी। हैं, के ले पूगे कोनी, के ले वो देख म्हारा ढोल माथे चढ़न फांसी खाई ले। हैं, के म्हारा ढोल माथे चढ़न फांसी खाई ले। के कीकर थे मने बताओ। अब वो काई करियो ढोली जी, फांसी गळा में घाल के, इयां गळा में घाल देनी। हाँ, के पछे काई इयां गळा में घाल देनी, जिते काई करे वो ढोल बैठो खिसक गयो। ढोल खिसक गयो, के ढोली जी रे आयगी फांसी। हमें लटपट, लटपट, लटपट करे। बोली जद क्यों? अब फांसी खायगी, बा देखी बेटो, ये तो दोरो मरी जा, बा तो तत तत माए भाई दौड़ गई। तो भाई गलत जगह सलाह नी देवणी, गलत जगह सलाह दियोड़ी काम नी आवे। छोटा छोटा चुटकुला है, जको भाई चैनल ने लाइक और सब्सक्राइब करजो, ऐतराज मत करजो, पुराने टेम रा है, आ नी है थे माथे चढ़न आजो। कोई जाति पाति कोई नी, मैं ये जाति वास्ते नी कियो हूँ। पुरानी टेम री बात है, ये तो पहली राखता बींद, अबे तो फिर जब थामी अंतरजातीय विवाह होवे, अंतरजातीय विवाह स्वयंवर करे जको दुखी पावे। के कितना ही स्वयंवर करिया, देखो सीता स्वयंवर करियो दुख पाई, द्रौपदी स्वयंवर करियो दुख पाई, नल दंपति स्वयंवर करियो दुख ही पाया। साधु महात्मा री वाणी है, स्वयंवर कोई कर लो, एक दुख पाड़ी रो पाड़ी। तो इयां है भाई। तो जणा ढोल माथे पोल, ढोल में पोल इयां ही बाजे है। ढोल माथे आवे बात आई जणे एक छोटी बड़े बात आयगी, क्यों मैं शॉर्ट में केवूं ज्यादातर, घणो लंबो टाइम नी लूं। आगलो क्यों आजकल थाने ठा नेट रो जमानो है, नेट ही कटे, टेम शॉर्ट रे मायने कह दे नी, तो हुणी जाओ सार मिल जाए। लंबी तो भली बात कितनी बदो कनी, बहस वाला दे दे। तो एक समय रे मायने एक गुरुजी, गुरुजी जणा कठी कोई ब्याव में गया, ब्याव में गया जणा कोई आळ कर ली हैला। आल कर ली जणा बे काई करियो, शादी रे मायने महाराज ने हागेड़ा ढोल बजा बजान ठोकिया। महाराज ने ढोल बजा बजान ठोकिया, आसा मोर उजाई दिया। अबे गुरुजी घरे आयगा आपरे कुटिया रे मायने। 5-6 दिन हूँ भळे ढोल बाजियो। चेला कियो, गुरुजी, ढोल बाजे कठी ब्याव है? के केना ब्याव है? कोई बापड़ा साधु महात्मा ने शान ले है के ब्याव है, ब्याव है। केना ब्याव है के कोई बापड़ा ने ढोल बजा बजा ने ठोके है के? तो इया है जके मायने बितोड़ी वे बाई ने याद आवे। तो भाई चुटकुला घणा ही है, छोटो चुटकुलो भळे सुणाई दूं। तो एक गांव रो आदमी, नाव कोनी आवे, मेला में गियो। मेला में गियो जणा बीरो पटूड़ो गमगो। पट्टू गमियो जणा गांव आयो। गांव रा पूछे, मेलो केड़ोक हो, केड़ो ताजो मेलो हो? के ए हे, अब कहे जे गांव रे माय मेला में जे लोगां रा पटूड़ा गमिया है, जे लोगां रा पटूड़ा गमिया है, घणा पटूड़ा गमिया है। जको भाई, बिम बीती बोदे के लोगां रा पटूड़ा ही गमिया है। तो इण माथे एक छोटो चुटकुलो भळे याद आयगो। एक आदमी रो काई गमचो गमगो। गमचो गमगो, गांव रो आदमी हो, गमचो गमगो। मन में विचार करियो, 4-5 बार दाढ़ी नी बणावां, जणा आपणा गमचा रा रिप्या वसूल हो जाई। अब भाई काई करियो, 4-5 दिन दाढ़ी नी करी, जणा थोड़ी थोड़ी दाढ़ी बध गई, छोटी छोटी दाढ़ी बध गई। तो समय जोग रे मायने बस रे माय जावे, तो एक मोटा सरदार जी बैठा, तांटा सरदार ने दाढ़ी लंबी लंबी हुवे, मोटी मोटी। अबे मोटी मोटी दाढ़ी, अबे जान सरदार जी ने कहे, हैं सरदार जी, के काई? म्हारो तो गमचो गमियो, थारो कोई पटूड़ो गमियो काई? बिन जान सरदार जी ने बात की कि बीरो बापड़ो गमचो गमियो, बोदे के मोटो पटूड़ो गमियो, जणे इतनी मोटी दाढ़ी बणाई। तो भाई छोटा छोटा चुटकुला घणा ही है। हाँ भाई नाराज होजो मती, बात देखो हकरी लागी, थे अठे तक आया हो तो चैनल ने सब्सक्राइब करजो। अब इया है, वही ठीक है, आवे थे अठे तक हुणिया जे बताई दूं थाने। 52 सदस्य बढ़िया है। 3100 व्यू आया है। हाल होले होले चैनल चाल रह्यो, सब्सक्राइब बहुत ही कम कर रिया है। तो भाई थाने चुटकुला हकरा लागा तो सब्सक्राइब करजो, चैनल लाइक करजो।